12वीं में पढ़त हे इंग्लिश मीडियम में। अब इंग्लिश हे कही गेल बोरे बासी काय कहिथे, का गाँव ला जाने। नांगर काला कहिथे जानही। पूछला, हाय कहत हे, जय जोहार कही, जय जोहार, जय जोहार कही। संगवारी हो, बताना चाहत हूँ यार, ये हर रहिथे शहर में यार, अउ पूरा हिंदी में बात करही, हिंदी में गोठियाथे बोटियाथे। अब येला कहिबे, ये ह जानही हमर छत्तीसगढ़ के नांगर बोले बासी ला, हैं? अब ये शहर में हवय, ए लइका ह पैदा होइसे, शहरे में हवय, शहरे में पढ़त हे इंग्लिश मीडियम में। अब इंग्लिश हे कही गेल बोरे बासी काय कहिथे, का गाँव ला जाने। नांगर काला कहिथे जानही, कुछ नहीं जाना है। कम से कम आप देखे नहीं है बाटी भौरा फोटू, चिचोरा का कहिथे, गटारा, दुनियादारी के चीज खेले हैं, रेस टीप, लुक लुक। तो संगवारी हो, धीरे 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 लुप्त होवत हे यार, है ना। ओ बगीचा, ओ रेस टीप, ओ खो, अरे बाप रे, कतका सुघर लगा यार, है ना, गाँव में। अब येला देख, ये दे, एला का खाबे कहिबे त का खाबे आयुष? का खाबे कहिबे त का कहिथे? पिज्जा, बर्गर, मोमोज। कभू सुने हो तुमन नाम? सच बता, ईमानदारी से सुने हो त बता देवा। अरे कोई कोई जानथे भाई इसे, लेकिन हमर गाँव के मन चीला, फरा, एला काला कहिथे टप्पे जान डारबो। काला कहिथे चीला, अउ फरा, है ना? अउ का कहिथे ठेठरी, खुरमी, बोरे बासी, एला जानथन रे ददा। एला सबे जानथे हमर गाँव के मन। अब ये बर्गर, मोमोज, दाबेली, एला पूछबे का खाबे आयुष जब भी, तो पिज्जा खाओ कहिथे ले। अउ पिज्जा कतका म आथे बताओ संगवारी हो, 250 से स्टार्ट होथे एक ठो पिज्जा। ये दे, ये दे, हमर चीला अतका बड़ रहिथे, न सूर के न बंधान के साले ला। अब का, एखर में गलती नहीं है, मैं एक बतात हूँ यार कि हमर छत्तीसगढ़ के जो रीति रिवाज है, वो धीरे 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 नष्ट होवत हे, है कि नहीं? तो संगवारी हो, यही हवा यार, कुछू फील्ड में रहा यार, है कि कुछू फील्ड में रहा, ऐसे नहीं है। अपन लइका मन ला बता, जैसे ए दे हवय, ओला बतावव कि हमर मतलब इतिहास का ए, पढ़ाए भी कोशिश करव। ए नहीं, ए फिर एप्पल, एलिफेंट, वो ह जरूरी है अभी के डेट में, लेकिन जरूरी भी है कि हमर छत्तीसगढ़ के इतिहास ला बताना जरूरी भी है, हमर बोली भाषा ला समझाना जरूरी भी है, हमर जिन रहन सहन, पहनावा ओढ़ा, ओला बताना जरूरी भी है। छत्तीसगढ़ियों का ना बोली भाषा ला सिखाए बर जरूरी भी है इंग्लिश ह, ऐसे कि नहीं? अभी के दौर में सब चीज जरूरी है संगवारी हो। तो अपन धर्म ला बदलहो मत, अपन जे रीति रिवाज है कदापि कहीं भी रहो मत बदला। कुछ कुछ देवा डाले के कोशिश करो, अपन ढले कोशिश करो, ओला समझाए के, बताए के, है कि नहीं? तो आज अगर मोर कुछ भी बोले म, गोठियाए म, बताए म आप मन ला बुरा लगिस होही तो संगवारी हो, ओखर लिए माफी चाहत हूँ यार, है ना? कुछ गलत करे हूँ, अच्छा कहे हूँ तो आप मन बिल्कुल मोर कमेंट बॉक्स में बता दिहो। कुछ बुरा कहे हूँ तेनो ल बता हा, ओखर लिए क्षमा चाहत हूँ। मैं कहूँ जहाँ भी रहो स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन बोली भाषा ला आगे बढ़ाओ। जय जोहार, राम राम। राम राम कही देना जाए बराती। राम राम कही। राम राम। अरे हेलो हाय वाले भाई, क्षमा करहो।